गत निर्वाचन जे बीजेपी को प्रकृत आप देखते गला निर्वाचन रे बीजेपी प्रचार होता ना बीजेपी प्रचार होता कि विके पांड्यान बीजेपी प्रचार किए करते नवीन पट्टनायक तो नुहति जापारे प्रचार करते किए ना विके पांड्यान तो जी लोक दल को चाहिए बहुत नेता अच्छा सी आ 20टा नेता को संपुक्त करते राज्यव्यापी कैंपेन करते विभिन्न प्रकार कथा करते कले कि भर्चुआली धरी नहीं ओडिशा लोक मैंने अनुगत आमको देवे आम जब न जितलु बीजेपी जितले आम कि आस ना माने ऑप्शन धरी नहीं किंतु कांग्रेस न आसू ये चेष्टा से करते उद्यम सफल होगा कहीं राज्यसभा 2 जन राज्यसभा सदस्य बीजेपी की चलीगले ये बीजेडी किसी चिंतित अच्छी कि ना बीजेडी जन राज्यसभा सदस्य गले बीजेडी जो राज्यसभा सदस्य मैंने एवं भी अच्छा से भूमिका देखु आप भूमिका आप देखिए गुरुत्वपूर्ण घटना एवं भी अधिकांश समय सरकारी दल सहित छिड़ा होती से तो रविदास मो सहित अच्छा जे राज्यसभा पूरा गणित को आमको बुझेबे जड़े पर जड़े नेता रबबू आसुचंती एवं भारतीय जनता पार्टी नेता कहते चतुर्थ सीट टी आमर ये चतुर्थ सीट टी केमिति भारतीय जनता पार्टी हम जिते संख्या नहीं भारतीय जनता पार्टी सपक्ष आम जहाँ बुझुचु संख्या गणित अनुसार बिजु जनता दल गोटे सीट पाइब संख्या गणित अनुसार 2टी सीट भारतीय जनता पार्टी पाइब चतुर्थ सीट भारतीय जनता पार्टी पाइबार कौन से अवकाश नहीं जदि कांग्रेस और बीजेडी मिशीजी तो चतुर्थ सीट टी संख्या नथिले मध्य आवश्यक विधायक नथिले मध्य भारतीय जनता पार्टी जितिब एक बीजेपी नेता माने बारंबार कहते 30 जन विधायक हेले गोटे सीट आसीब गोटे दल पाख से अनुसार संख्या गणित यदि आप कसती ताले भारतीय जनता पार्टी 2 बिजु जनता दल 1 चतुर्थ आसन की पाई बीजेडी बा भारतीय जनता पार्टी रिक्वायर्ड एमएलए नांती आवश्यक एमएलए नांती रबाबू तो केमिति जितिब भारतीय जनता पार्टी ना देखो तुम भारतीय जनता पार्टी गोटे जातीय दल यार सभ्य किए राज्यसभा को जीव सी दिल्ली केंद्रीय पार्लियामेंट किए जीव प्रश्न नुहे संख्या गणित जीव नहीं से करेंगे तृतीय आसन रे दल प्रार्थी दब तार रिक्वायर्ड नंबर नथिले तृतीय आसन प्रार्थी से केंद्रीय नेतृत्व स्थिर कर जो संख्या नहीं स्थिर करेंगे से तार गणित स्थिर करेंगे गणित स्थिर कौन ओडिशा जो मैंने कहते ओडिशा तो 4टा आसन 4 जन जी बीजेडी आप कहले जड़े जीव 2 जन जी बीजेपी राज्य नेता बीजेडी राज्य नेता मानकर बीजेपी राज्य नेता मानकर दृढ़ विश्वास जे बीजेडी द्वितीय आसन दे पारिबनी पाखे संख्या थिले एक रु अधिक आसन थिले संख्या थिले मध्य से एक बा द्वितीय दे पारिबनी कहीं निज दल भितर अच्छी बाहर आनिबार कौन सामर्थ्य से बर्तमान रखी ना रखिपारे जिते तो कांग्रेस और बीजेडी बीजेपी और कांग्रेस भितर आलोचना होता जोटा बीजेडी नेतृत्व करने कथा कारण से संख्या अधिक अच्छा से कांग्रेस संगे आलोचना करुते बीजेपी एक कहता मोर प्रश्न हूँ बीजेडी और कांग्रेस ओडिशा रे कहीं मिसी पारे मिसी पारे मिसवा उचित किंतु कहीं मिसी पारुना कारण उभय विरोधी पक्ष अच्छा मिसवार कौन असुविधा ना किंतु से जगह कौन इनिशिएटिव किए नब इनिशिएटिव बीजेडी नवा कथा बीजेडी बीजेडी पाखे अधिका बड़का भोट हो इनिशिएटिव नवा कथा से इनिशिएटिव नौ ना माने से द्वितीय आसन विषय से चिंता ही करूना बीजेडी कहीं चाहूनी जे आमे चेष्टा कले गोटे नुह 2टी आसन आमे हाथई पारिबु आमे अपोजिशन में अच्छु कांग्रेस अपोजिशन में अच्छी आमे 2 जन विरोधी पक्ष रे अच्छु जोटा कहउचंती राजनीतिक दृष्टि संपूर्ण युक्तियुक्त हां काहे के पारुन किंतु बीजेडी से इनिशिएटिव नौ नाही तार कारण नौ नाही आपण जोउति पई जानिचंती गत निर्वाचन रे जा हला आपण जानिचंती गत निर्वाचन पूर्व
ଅଶ୍ୱିନୀ ବସୁମଙ୍କୁ ଦୁଇ ଥର ରାଜ୍ୟସଭାକୁ ପଠେଇଛନ୍ତି ଏମାନେ ବିଜେଡି ନିଜ କ୍ଷମତା ବଳରେ। ବିଜୁ ଜନତା ଦଳ ପଠେଇଛି, ବିଜେଡି ସହଯୋଗ କରିଛି, ପଠେଇଛି। ତେଣୁ ଏମାନଙ୍କର ବିଜେପି ସହିତ ଯୋଉ ସମ୍ପର୍କ ଅଛି ସେ ସମ୍ପର୍କଟାକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ରାଜ୍ୟସଭା ନିର୍ବାଚନ ମାନେ ଛିନେଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ତେଣୁ ସେଇ ଦୃଷ୍ଟିରୁ ତ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ଗୋଟେ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ଅପୋଜିସନ ନୁହେଁ, एकथा प्रमाणित होउछि कि जदि स्ट्रांग अपोजिशन होइतांदा ताले गोटे मेंट हुअंता बीजेपी प्रार्थी को आमे हरैबु एभली चिंताधारा एभली भावना आपण निजे अनुभव करंतु। बीजेडी वर्तमान 19 मास अपोजिशन रहिलानी गोटे दृढ़ विरोधी दल भाव ये काम सरकार बहुत फेल्युअर अच्छी सरकार बहुत क्षेत्र विफल होती किंतु बीजेडी गोटे स्ट्रांग विरोधी दल भाव काम करनी रबाबू कहीं यार कारण कौन बीजेडी जो नेतृत्व गत निर्वाचन रे आप निजे कहतु बीजेडी गत निर्वाचन लड़ेला बढ़िया लड़ी पारि कि लड़ी पारे से गोटे नवीन पण्डा को आखि आगे रखी आ पांडियान को बुले भाभी ओडिशा लोक मैंने एत अनुगत जे नवीन पट्टनायक प्रति राज्य सरकार राज्य क्षमता देदेवे क्या नवीन पट्टनायक प्रति अनुगत भूल धारणा था नवीन पट्टनायक प्रति लोक मैंने राज्यवासी मैंने अनुगत ही 5 थर भोट देले किंतु 5 थर भोट देला परे नवीन पट्टनायक खाली आखि आगे रखिकी आउ लोक 6ठ थर भोट देवाक चाहिए मोर प्रश्न था बीजेडी कहीं बीजेपी को विरोध करि पारुनी निर्वाचन विरोध करि पारलेनी मोर कथा गत निर्वाचन जे बीजेपी को प्रकृत आपन देखते गला निर्वाचन रे बीजेपी प्रचार होतला ना बीजेपी प्रचार होतला कि काहे करि पारले के करदेला बीके पांडियान करथले बीजेडी रे प्रचार के करथले नवीन पट्टनायक त नहंती जाय पार नथले प्रचार करथले के ना बीके पांडियान तो जे लोक दल को चाहिए तांगर बहुत नेता अछंती सी आ 20टा नेता को से संपुक्त करथांते राज्यव्यापी कैंपेन करथांते विभिन्न प्रकार कथा करथांते कले कि जे वर्चुअली धरी नहीं थे ओडिशा लोक मान अनुगत आमको देबे एवं आमे जदि न जितलु बीजेपी जितले आम कि जास नहीं माने ऑप्शन धर नहीं थे किंतु कांग्रेस न आसु ए चेष्टा सारे करथिले एवं सेही ताकर उद्यम सफल होई मु कहि एबे काहे कि राज्यसभा रे 2 जण राज्यसभा सदस्य बीजेपी की चली गले एथि बीजेडी किसी चिंतित अच्छी कि नहीं बीजेडी राज्यसभा सदस्य गले बीजेडी जो राज्यसभा सदस्य मैंने भी अच्छा भूमिका देखु आप भूमिका आप देखिए गुरुत्वपूर्ण घटना भी अधिकांश समय सरकारी दल सहित छिड़ा केन्द्र कहीं ना जातीय स्तर में माने बीजेपी मुकाबला करने को प्रस्तुत एवं नुहति जेहेतु यहाँ जातीय जो राज्यसभा निर्वाचन हम ये केंद्रीय नेतृत्व ही परिचालन कर राज्य नेता मैंने कही पारती किंतु आपको परिचालन एक्चुअली करिवे किए तो बीजेडी अपोजिशन पार्टी रे अछंती ना सरकारी दल सहित भितरी बुझामणा रे अछंती एकदम बिल्कुल बिल्कुल माने जो व्यवस्था थिला गत निर्वाचन बेले मु भावछु से व्यवस्था से ऊपर आसी पारना तो बीजेपी को चली जाइथिले मध्य तेणु राज्यसभा इलेक्शन रे बीजेपी को बीजेडी विरोध करि पारिबो नाही एही विश्वास ऊपर निर्भर करी बीजेपी कहूचे चतुर्थ आसन मध्य आमे नबु ताथ तृतीय आसन मध्य सेमा नेबे ए विश्वास तान केमति आसुची जे बीजेडी विरोध यदि बीजेडी रा कोनसी प्रकार चाहुदांते जे बीजेपी को रोकिया पे से तो कांग्रेस नेतृत्व कथावार्ता करते तो रबाबू आ गोटे कथा इति कांग्रेस साइलेंट हे बसिबो ना कांग्रेस पक्षर कहुची जे आमे पंचम प्रार्थी किसी माने ना जदि बीजेडी बीजेपी भितर बुझामणा हो गला एवं कांग्रेस पंचम प्रार्थी देला भोट हो पारे कि तार किसी विशेष फल हेनी कौन से फल हेनी कहीं फल हेनी कहीं फल हम क्रॉस वोटिंग जदि बीजेडी रे हुए कहीं बीजेडी क्रॉस वोटिंग हम आगे बीजेडी प्रार्थी हारबनी एत अधिका अच्छी डायरेक्शन हम जे सबु प्रार्थी प्रथम भोट टी देवे दलर जे प्रार्थी होती 50 भोट अच्छी से कमिकी 2टा सस्पेंड होती भी छाड़ी 48 भोट ये 48 भोट रु 30टा दरकार आप कहले 29 समथिंग 30टा भोट तार यथेष अधिका भोट आसो एवं राज्यसभा गोटे बड़ कथा अच्छी हुईप ना जहाँ पार्टी जो एजेंट रुहती आपण भोटा देखी से भोट दिखती आप मन रखी दुईटा तेणु जो प्रार्थी जड़े नदेक भोट दे पारे जी नदेक भोट देदेला से दल को भोट देनी से प्रमाणित हो दल ता विरुद्ध जगेला सी तेणु कई साहस कर पारती नहीं 12 वर्ष
ଅନଲେସ୍ ଜଣେ ଲୋକ ସ୍ଥିର କରିବେ ଯେ ମୁଁ ଏ ଦଳରେ ଆଉ ରହିବି ନାହିଁ ତା କଥା ସ୍ୱତନ୍ତ୍ର। ତ ମନେ କରନ୍ତୁ କ୍ରସ ଭୋଟିଂ କଲେ ବିଜୁ ଜନତା ଦଳର ଏମପି ମାନେ ଏମଏଲଏ ମାନେ ତ କଣ ହବ ତାର ରେଜଲ୍ଟ? ନାଇଁ ପଞ୍ଚମ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଲେ ନା ଯଦି ହଁ, ଯଦି 4 ଜଣ ପଞ୍ଚମ- ପ୍ରାର୍ଥୀ ହୁଅନ୍ତି ଯଦି କେହି ଜଣେ ବିରୋଧ ଯଦି ବିରୋଧ କଂଗ୍ରେସ କରନ୍ତି ପଞ୍ଚମ ପ୍ରାର୍ଥୀ ଦିଏ ତାହେଲେ କ୍ରସ ଭୋଟିଂ କଥା ଆସିବ ଏବଂ କ୍ରସ ଭୋଟିଂ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ବିଜେଡିରୁ ଯେତେ କ୍ରସ ଭୋଟିଂ ହେଲେ ମଧ୍ୟ ବିଜେଡି ପ୍ରାର୍ଥୀ ହାରିବନି, ବିଜେଡି ପ୍ରାର୍ଥୀ ଜିତିବ। କାହିଁକିନା ସେମାନଙ୍କ ଡାଇରେକ୍ସନ ହବ ଯେ ସବୁ ତାଙ୍କର 30 ରେ ମଧ୍ୟ ସବୁ ସଦସ୍ୟ ମାନେ ତାଙ୍କ ପ୍ରଥମ ପ୍ରାର୍ଥୀ କି ଭୋଟ ଦେବେ, ଏଇ ଡାଇରେକ୍ସନ ଦେଇଦେବେ। କିନ୍ତୁ କେତେ ଜଣ ଖସିକି ଚାଲିଯିବେ, ଖସିବା ମୁଁ କହିଲି ଭୋଟ ଦେଖେଇବ। ତେଣୁ କ୍ରସ ଭୋଟିଂ ର ଚାନ୍ସେସ୍ ବହୁତ କମ୍। ବିଜେଡି ନିଶ୍ଚିତ ଚାହିଁବ ତାର ଯୋଉ ଦ୍ୱିତୀୟ ପସନ୍ଦ ଭୋଟ ତାର ରହିବ। ତ ମନେ କରନ୍ତୁ ଏମିତି ଦ୍ୱିତୀୟ ଗୋଟେ ପସନ୍ଦ situation ଭୋଟଟାକୁ ବାବୁ, ସେ ସିଧା କହିବେ ଦ୍ୱିତୀୟ ପସନ୍ଦ ଭୋଟ ଦଳ ହୁଏତ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦବ ଯେ ଆପଣ ବିଜେପି କି ଦେଇଦିଅନ୍ତୁ। ଦଳ ବିଜୁ ଜନତା ଦଳ କହିପାରେ ଯେ ଦ୍ୱିତୀୟ ପସନ୍ଦର ଭୋଟ ବିଜେପି କି ଦିଅନ୍ତୁ, ଏକଦମ ବିଲକୁଲ କହିବ, ବିଲକୁଲ କହିବ। ନ କହିଥିଲେ ସେମାନେ କଂଗ୍ରେସ ସହିତ କଥାବାର୍ତ୍ତା, କଂଗ୍ରେସ ସାଙ୍ଗେ ଯଦି କଥାବାର୍ତ୍ତା କରିଦିଅନ୍ତେ ତାହେଲେ ପ୍ରଥମ ପସନ୍ଦରେ ସେମାନଙ୍କ ପ୍ରାର୍ଥୀ ନା କହିବେ ବିବେକ ଅନୁସାରେ ସେମାନଙ୍କ ପ୍ରାର୍ଥୀ ବିବେକ ବିବେକ ନାହିଁ, ଏ କଥା ହିଁ ହବ ହିଁ ହବ। ଓକେ ରବାବୁ, ମୋର ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆପଣଙ୍କୁ ଯେ କଂଗ୍ରେସ ମନେ କରନ୍ତୁ ପ୍ରାର୍ଥୀ ଦେଲା, ଏମିତି କିଛି ସମୟ ଆସିବ କି ଯେତେବେଳେ କଂଗ୍ରେସରୁ କ୍ରସ୍ ଭୋଟିଂ ହବ? କଂଗ୍ରେସ କ୍ରସ ଭୋଟିଂ ହେଇପାରେ, କଂଗ୍ରେସ କ୍ରସ ଭୋଟିଂ ଏବେ ମଧ୍ୟ ମୁଁ ତ ଭାବୁଛି 2 ଜଣ କ୍ରସ ଭୋଟିଂ କରିପାରିବେ, କରିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି, ଏ କଥା ଅଛି। ସେଇଟା ତ କଂଗ୍ରେସର ଗୋଟେ ରିସ୍କ କଂଗ୍ରେସ ପାଇଁକା। କିନ୍ତୁ କ୍ରସ ଭୋଟିଂ ନ କଲେ ମଧ୍ୟ ବି ତାଙ୍କର ଜିତିବେନି ଅନଲେସ୍ ବିଜେଡିରୁ ଯଦି କିଛି ଲୋକ ତାଙ୍କୁ ଭୋଟ ନ ଦେବେ। ବିଜେଡିରୁ କ୍ରସ ଭୋଟିଂ ତାଙ୍କ ସପକ୍ଷରେ କେତେ ହେଇପାରିବ? ବିଜେଡିରୁ କ୍ରସ ଭୋଟିଂ ବିଜେପି ସପକ୍ଷରେ ହବାର ସମ୍ଭାବନା ସବୁବେଳେ ଅଧିକ, କିନ୍ତୁ କଂଗ୍ରେସ ସପକ୍ଷରେ ହେବନି। କଂଗ୍ରେସ ନାଇଁ ହବାର ସମ୍ଭାବନା ଖୁବ କମ୍। ଯେତେବେଳେ ମୁଁ କହିଲି ଅପସନ ଦେଇଦେବେ ଦ୍ୱିତୀୟଟା ତମେ ଯୁଆଡେ ଦିଅ, ଆପଣ ଯେମିତି କହିଲେ ବିବେକ ଅନୁସାରେ, ସେଥିରେ ହୁଏତ ଅନେକ ଦେଇପାରନ୍ତି ତାଙ୍କ ପ୍ରତି ଦ୍ୱିତୀୟ ଭୋଟ ଦେଇପାରନ୍ତି, ହଁ ଅନେକ ଦେଇପାରନ୍ତି। ତ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଗୋଟେ କ୍ଲିୟର ପିକ୍ଚର ଅଛି ବାବୁ, ନା ଆପଣ ଏବେ ବି କନଫ୍ୟୁଜନରେ ଅଛନ୍ତି ଯେ ହୁଏତ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ସପକ୍ଷରେ ଏହା ନ ଯାଇପାରେ, ହୁଏତ ଆଉ କିଛି ଘଟଣା ଘଟିପାରେ, ଆମେ ଯାହା ଭାବୁଛେ ତା ବାଦ ଆଉ କିଛି ଘଟଣା ଘଟିପାରେ, বা ଆଉ ଜଣେ କିଏ ଏମିତିଆ ପ୍ରଭାବଶାଳୀ ବିଜନେସମ୍ୟାନ ଆସିପାରନ୍ତି ମଇଦାନକୁ ଯେ 3 ପାର୍ଟିକୁ ମୋବିଲାଇଜ କରି ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ଚତୁର୍ଥ ଭୋଟ ଚତୁର୍ଥ ଆସନଟି ପାଇପାରନ୍ତି। ଏଇ ଆସନ ସାଧାରଣତଃ ଜଣେ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ କି ଯିବା କଥା, କିନ୍ତୁ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଯିଏ ବି ହବ ଭୋଟ ତ ଅଛି ବିଜେଡି ହାତରେ, ବିଜେପି ହାତରେ, କଂଗ୍ରେସ ହାତରେ। ଯେତେବେଳେ ଭୋଟ ଅଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଦେଲି ଆପଣ 3 ଦଳରୁ ଭୋଟ ପାଇବେ, ଏଭଳି ସମ୍ଭାବନା ଜଣେ ପ୍ରାର୍ଥୀ ମଧ୍ୟ ସୃଷ୍ଟି କରିପାରନ୍ତି। ନା ବି କୁହାଯାଉଛି, ତା ନାଁ କୁହାଯାଉଛି ଯେ ସେ କ୍ଷେତ୍ରରେ ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କ ନାଁ କୁହାଯାଉଛି। ହଁ, କିନ୍ତୁ କଥା ହଉଛି ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଯଦି ଦେଖାଯାଏ ଏଗେନ୍ ଯଦି ବିଜେପି ସହିତ ବିଜେପି ସହିତ କୌଣସି କଥାବାର୍ତ୍ତା ହେଲା ନାହିଁ ଏବଂ ସେ ତୃତୀୟ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଲେ ସେ କ୍ରସ ଭୋଟିଂ ଜରିଆରେ ନେଇଯିବେ ସବୁ ଭୋଟ, ଏ ସମ୍ଭାବନା ଅଛି ତାଙ୍କ ହାତରେ। ତାଙ୍କ ଅତୀତରେ ସେ ଜିତିଛନ୍ତି, ବିଜେଡିର ଅଧିକାଂଶ ଲୋକଙ୍କର ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କ ପ୍ରତି ଅଛି। ଦିଲ୍ଲୀପ ରାୟ ଅତୀତରେ ସ୍ୱାଧୀନ ପ୍ରାର୍ଥୀ ଭାବରେ ଜିତିଛନ୍ତି, ଅଛି। ସେତେବେଳେ କଂଗ୍ରେସ ଭୋଟ ମଧ୍ୟ ସେ ନେଇଥିଲେ, ପୁରା ଗଣିତ କଂଗ୍ରେସ ଭୋଟ ନେଇଥିଲେ ମଧ୍ୟ, କଂଗ୍ରେସ ଭୋଟ ନେଇଥିଲେ, ସ୍ୱାଧୀନ ଥିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ସେ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଲେ ସ୍ୱାଧୀନ ହେଇପାରିବେନି, ବର୍ତ୍ତମାନ ସେ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଲେ ବିଜେପି ପ୍ରାର୍ଥୀ ହେବେ, କାରଣ ସେ ବିଜେପିରେ ଅଛନ୍ତି, ବିଜେପିରେ ଗତ ଥର ବିଧାନସଭା ପ୍ରାର୍ଥୀ ହେଇଥିଲେ। ତ ସମ୍ଭାବନା କେତେ ପ୍ରାର୍ଥୀ ହବା ମାନେ ତାକୁ ବିଜେପି କେନ୍ଦ୍ରୀୟ ନେତୃତ୍ୱ ନିଶ୍ଚୟ ଅନୁମୋଦନ ଦବ, ନ ରହିପାରିବେନି ଏବଂ ବିଜେପିର ବିଧାୟକ ମାନେ ତାଙ୍କ ନମିନେସନ ଦସ୍ତଖତ କରିବେ। ତେଣୁ ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କର ସମ୍ଭାବନା ଯଥେଷ୍ଟ ରହିଛି ସେଇ ଆସନଟି ଜିତିବା ପାଇଁ? ଦିଲ୍ଲୀପ ରାୟଙ୍କର ସମ୍ଭାବନା ଯଥେଷ୍ଟ ରହିଛି। ଦିଲ୍ଲୀପ ରାୟ କଣ ମାନେ ବର୍ତ୍ତୁଆଲି ଏଇ ଯୋଉ ତୃତୀୟ ଆସନରେ ବିଜେପି ଯାହାକୁ ଦବ, ଯଦି ସାମାନ୍ୟ କଥାବାର୍ତ୍ତା ବିଜେଡି ନେତୃତ୍ୱ ସହିତ ସେମାନେ କରିବେ ଯୋଉ ସ୍ତରରେ ମଧ୍ୟ, ତାହେଲେ ତାଙ୍କ ସପକ୍ଷରେ ଯିବ। କାରଣ ବିଜେପିର ତ ଆଜିର ଦିନରେ ଯୋଉ ଚିତ୍ର ଆମ ସାମ୍ନାରେ ଅଛି ରବାବୁ, ଯେ 3ଟି ଆସନ ଭାରତୀୟ ଜନତା ପାର୍ଟି ସପକ୍ଷରେ ଯାଇପାରେ, ଗୋଟିଏ ଆସନ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ପାଖକୁ ଯାଇପାରେ, ଏ ହଉଛି ପୁରା ଚିତ୍ର। ସେ ଚିତ୍ର ବଦଳିବାର ସମ୍ଭାବନା ସେତିକିବେଳେ ଆସିବ ଯେତେବେଳେ ଆପଣ କଂଗ୍ରେସ ନେତୃତ୍ୱ ଏବଂ ବିଜେପି ନେତୃତ୍ୱ ଭିତରେ ଏ ବିଷୟରେ କିଛି କଥାବାର୍ତ୍ତା ହବ, କିନ୍ତୁ ସ୍ଥିତି ବଦଳିଯିବ। କିନ୍ତୁ ସେଭଳି କୌଣସି ସମ୍ଭାବନା ନାହିଁ ଯେ କଂଗ୍ରେସ ଆଉ ବିଜୁ ଜନତା ଦଳ ମିଶିବେ, ଆଲୋଚନା କରିବେ ଏବଂ ଗୋଟିଏ ସ୍ୱରରେ ଜଣେ ପ୍ରାର୍ଥୀଙ୍କୁ ଜିତେଇବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଦିଲ୍ଲୀପ ରାୟ ପ୍ରାର୍ଥୀ ହେଲେ ବିଜେପିରୁ ଯଦି ହଉଛନ୍ତି ତାଙ୍କ ସମ୍ଭାବନା ସବୁଠୁ ଅଧିକ ହବ, ଏଇ ସକାଶେ
बिकज क्रॉस पार्टी कनेक्शन गोटे संपर्क अच्छी अतीत से देखते एबे भी देखई पारे तो इतिहास पुनरावृत्ति हो पारे किसी असुविधा नहीं हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ जदि दिलीप राय मैदान को आसे बीजेपी वाला मतलब विशेष दुख प्रकाश करेंगे कारण बीजेपी वाला जानते सी जितने क्षति ना तो एभली गोटे सिनारियो वर्तमान सुधा तैयारी होची रोचक राजनैतिक चित्र जहाँ आगामी दिन में आप देखिए राज्यसभा निर्वाचन को नहीं ओडिशा राजनीति केमती प्रभावित होची बहुत धन्यवाद श्रीयुक्त रविदास को आज आलोचना पाए।